अस्सलाम वालेकुम। DNN न्यूज़ बुलेटिन के साथ मैं हूं जाहिद मिर्ज़ा। आइए नज़र डालते हैं अब तक की खबरों पर। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा से सऊदी वजीर खारजा शहजादा फैसल बिन फरहान अल सऊद ने मुलाकात की, जिसमें बाहिमी दिलचस्पी के दो तरफा उमूर पर तबादला ख्याल किया गया। पाक फौज के शोबा ताल्लुकात आमा की जानिब से जारी करदा एलामिये के मुताबिक GHQ रावलपिंडी में होने वाली मुलाकात के दौरान बाहिमी दिलचस्पी के दो तरफा उमूर और अफगान अमन अमल समेत खित्ते की सूरत हाल पर तबादला ख्याल किया गया। जारी करदा एलामिये में कहा गया है कि शहजादा फैसल बिन फरहान अल सऊद ने आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा को मुलाकात में गैर मुतज़लज़ल हिमायत की यकीन दहानी करवाते हुए खित्ते में अमन व इस्तेहकाम के लिए पाकिस्तान के किरदार और कोशिशों को खूब सराहा। इस मौके पर आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा का कहना था कि पाकिस्तान और सऊदी अरब के माबैन ताल्लुकात अखुवत और बाहिमी एतमाद पर मबनी हैं। दोनों ममालिक अमन और इस्तेहकाम के लिए अपना किरदार अदा करते रहेंगे। ख्याल रहे कि सऊदी वजीर खारजा गुज़िश्ता रोज एक रोजा दौरे पर पाकिस्तान आए थे। इस दौरान उन्होंने सदर आरिफ अलवी, वजीर आजम इमरान खान और वजीर खारजा शाह महमूद कुरैशी से भी मुलाकातें की। लाहौर की सेशन अदालत में वजीर आजम इमरान खान ने शहबाज शरीफ के हतक इज्जत के दावे का जवाब जमा करवा दिया। जवाब में इमरान खान ने शहबाज शरीफ की जानिब से दायर दावा खारिज करने की इस्तदा करते हुए कहा कि रकम की ऑफर नवाज शरीफ या शहबाज शरीफ की जानिब से डायरेक्ट नहीं की गई, बल्कि किसी के जरिए आई थी। उमर फारूक नामी शख्स ने बताया कि ऑफर है, अगर इमरान खान पैनामा लीक्स की पैरवी करना छोड़ दें तो वो भारी रकम देने को तैयार है। नवाज शरीफ और शहबाज शरीफ ने माजी में एक आर्मी चीफ को भी BMW गाड़ी देने की कोशिश की है। शहबाज शरीफ की एक जज के साथ ऑडियो टेप भी मंजरे आम पर आ चुकी है। इमरान खान ने कहा कि शहबाज शरीफ के इल्जामात हतके इज्जत के दावे में नहीं आते। उन्होंने कानून के मुताबिक 60 दिन में कोई मखसूस नोटिस नहीं भेजा, बल्कि 8 मई 2017 को कानूनी तकाजे पूरे किए बगैर सिर्फ लीगल नोटिस ही भेजा। लिहाजा शहबाज शरीफ के दावे को न सिर्फ जुर्माने के साथ खारिज किया जाए, बल्कि उनसे कौंसल की फीस भी वसूल की जाए। पाकिस्तान तहरीक इंसाफ और नून लीग में कांटे का मुकाबला। सियालकोट के पंजाब असेंबली के हलके PP 38 में होने वाले ज़िमनी इंतखाब के दौरान PTI और नून लीगी कारकुनान आमने सामने आ गए। पोलिंग स्टेशन वार्ड 122 और 130 पर पाकिस्तान तहरीक इंसाफ और मुस्लिम लीग नून के कारकुनान में हाथापाई हुई है। पोलिंग स्टेशन गवर्नमेंट गर्ल्स हायर सेकेंडरी स्कूल में रेंजर्स ने मुश्तिल कारकुनान में बीच बचाव करवाया। सूबाई इलेक्शन कमिश्नर पंजाब के मुताबिक सिक्योरिटी एहलकारों और रेंजर्स ने सूरत हाल पर काबू पा लिया और पोलिंग का अमल भी बिला तातुल जारी रहा। उन्होंने ये भी कहा कि किसी भी तरह की सूरत हाल से निमटने के लिए नफरी मौजूद है। वाज़ेह रहे कि ये निशिस्त नून लीगी MPA की वफात पर खाली हुई थी। सियालकोट के हलका PP 38 के ज़िमनी इंतखाब में 8 उम्मीदवार मद्दे मुकाबिल हैं, जबकि PTI और नून लीग के दरमियान कांटे के मुकाबले की तवक्का है। हलके में कुल वोटर्स की तादाद 2,33,422 है, जबकि 165 पोलिंग स्टेशन कायम किए गए हैं, जिसमें इंतहाई हसास 30 पोलिंग स्टेशन हैं। ताजिर तंजीमों ने सिंध हुकूमत की अपील पर लॉकडाउन के खिलाफ एहतजाज मौखर कर दिया। तफसीलात के मुताबिक कराची में लॉकडाउन के खिलाफ एहतजाज के मामले पर सिंध हुकूमत ने ताजिर एक्शन कमेटी से राबता किया। सिंध हुकूमत ने एहतजाज की कॉल वापस लेने की अपील करते हुए कहा कि ताजिरान के जायज़ मुतालिबात पर गौर किया जा सकता है। सिंध हुकूमत की अपील पर ताजिरों ने आज होने वाले एहतजाज को मौखर करने का ऐलान कर दिया है। ताजिरों का वफ्द वजीर आला सिंध सैयद मुराद अली शाह से मुलाकात करेगा और उन्हें कारोबारी तबके के तहफ़्फ़ुज़ात से आगाह भी करेगा। ताजिर रहनुमा रिजवान इरफान का कहना है कि हुकूमती यकीन दहानी के बाद एहतजाज मौखर करते हैं। हमने ये फैसला अवामी मफादात और हुकूमत की जानिब से मस्बत पैगाम के बाद किया है। वाज़ेह रहे कि कोरोना वबा की खतरनाक शरह के पेश नज़र सिंध हुकूमत ने कारोबारी मराकज़ शाम 6 बजे बंद करने का हुक्म दिया है, जिस पर ताजिर बिरादरी के शदीद तहफ़्फ़ुज़ात हैं।
दासो हमले में मुलव्विस होने के शुबे में 2 मुश्तबा अफराद को हिरासत में ले लिया गया। CTD ज़राए का बताना है कि हमले में इस्तेमाल होने वाली गाड़ी से ताल्लुक़ के शुबे में 2 अफराद को हिरासत में लिया गया है। गिरफ्तार होने वाले दोनों भाइयों का ताल्लुक़ कोयटा से है। ज़राए CTD के मुताबिक दासो और जौहर टाउन हमलों का ताल्लुक़ भारतीय खुफिया एजेंसी रॉ से साबित हो रहा है। ख्याल रहे कि चंद रोज़ कबल अपर कोहिस्तान में दासो डैम पर काम करने वाले चीनी बाशिंदों की गाड़ी पर हमला किया गया था, जिसमें 9 चीनी बाशिंदों समेत 12 अफराद जाँ बहक हो गए थे। वजीर दाखिला शेख रशीद ने प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए दासू हमले में मुलव्विस मुल्जिमान को जल्द कैफरे किरदार तक पहुंचाने का ऐलान किया था। होलसेल कराची फार्मा ऑर्गेनाइजेशन की जानिब से कराची मेडिसन मार्केट में कोरोना वैक्सीन कैंप का इनेकाद किया गया, जो कि हुकूमत पाकिस्तान के ताउन और सैलानी वेलफेयर ट्रस्ट की मोमनत से हुआ। मजीद जानते हैं मोइनुल्लाह शाह की इस रिपोर्ट में। होलसेल कराची फार्मा ऑर्गेनाइजेशन के सदर मोहम्मद जुबैर मेमन और जनरल सेक्रेटरी असलम पोलानी ने वैक्सीनेशन का एहतमाम किया और तकरीबन 300 दुकानदारों की वैक्सीनेशन की गई। उम्मीद है कि आइंदा हफ्ते पूरी मार्केट के दुकानदारों को वैक्सीन लग जाएगी। जबकि इस मौके पर मेडिसन मार्केट कराची के सदर मोहम्मद जुबैर मेमन, सेक्रेटरी जनरल असलम पोलानी ने कराची की तमाम मार्केट्स के अहदेदारान से अपील की है कि वो अपनी अपनी मार्केट में वैक्सीनेशन का एहतमाम करें। असलम पोलानी का कहना है कि ये कोरोना वैक्सीन कैंप 3 दिन तक लगाया जाएगा, जिसमें 1000 अफराद को वैक्सीन करने का टारगेट है। जबकि सदर जुबैर मेमन ने कहा कि अगर जरूरत पड़ी तो कैंप के कयाम के दिनों में भी इजाफा किया जा सकता है। उन्होंने मजीद कहा कि मार्केट की दीगर एसोसिएशन भी दुकानदारों को वैक्सीन की सहूलत फराहम करें। डिस्ट्रिक्ट मलीर सुखन थाने के SHO सैयद मोहम्मद गयूर की सरबराही में इंटेलिजेंस अफसर फैसल कामरान और दीगर एहलकारों ने भेस बदल कर बदनाम ज़माना शातिर मुनशियात फरोश को गिरफ्तार कर लिया। मुलजिम इतना शातिर था कि मोटरसाइकिल की टंकी में उसने मुनशियात सप्लाई करने के लिए खुफिया खाने बना रखे थे, जिस तक पहुंचना इंतहाई मुश्किल था। पुलिस एहलकारों ने रेडी बानों का रूप धार के मुलजिम को न सिर्फ गिरफ्तार किया बल्कि उसके कब्जे से आला क्वालिटी की मुनशियात भी बरामद कर ली। मजीद जानते हैं हमारे नुमाइंदा ज़ोहेब अतीक से। जी ज़ोहेब अतीक, ऐसा लगता है कि जैसे कोई फिल्मी सीन चल रहा हो। बड़ा दिमाग था मुनशियात फरोश के पास, आगाह कीजिएगा तफसील से। जी जाहिद, डिस्ट्रिक्ट मलीर सुखन थाने के SHO सैयद मोहम्मद गयूर की सरबराही में इंटेलिजेंस अफसर फैसल कामरान व दीगर एहलकारों ने बेस बदलकर बदनाम ज़माना शातिर मंशियात फरोश को गिरफ्तार कर लिया। मुलजिम इतना शातिर था कि मोटरसाइकिल की टंकी में इसने मंशियात सप्लाई करने के लिए खुफिया खाने बनाए रखे थे, जिस तक पहुंचना बिल्कुल ही नामुमकिन था। सुखन थाने के इंटेलिजेंस अफसर फैसल और कामरान व दीगर एहलकारों ने रेडी बानों का रूप धार कर मुलजिम को न सिर्फ गिरफ्तार किया बल्कि इसके कब्जे से आला क्वालिटी की मंशियात जिसका वजन 130 ग्राम और सेलिंग मनी बरामद कर ली। इब्तिदाई तफ्तीश के दौरान मुलजिम ने मंशियात फरोशी के साथ साथ दीगर संगीन जराइम की वारदातों में मुलव्विस होने के इंकशाफात किए हैं। मुलजिम रेडी गोट बख्तावर गोट में खुफिया तरीके से अपने मंशियात फरोश सहूलतकारों के जरिए मंशियात का नेटवर्क चला रहा था। मुलजिम इतना शातिर था कि जब भी खुफिया इत्तला पर पुलिस वहां रेड करने जाती थी, मुलजिम पहले से ही फरार हो जाता था। इस बार सुक्कन पुलिस के इंटेलिजेंस अफसर फैसल और कामरान व दीगर एहलकारों ने मुलजिम को टेक्निकल बुनियाद पर और रूप बदलकर गिरफ्तार किया। मुलजिम के खिलाफ इम्तनाई मंशियात एक्ट के तहत मुकदमे का अंदराज करके मजीद तफ्तीश की जा रही है। जी ज़ोहेब, बहुत शुक्रिया, तफसीलात से आगाह कर रहे थे। खबरों के सिलसिले को आगे बढ़ाते हुए यहाँ आपको बताएं, डिस्ट्रिक्ट केमाड़ी जैक्सन पुलिस की हरकत में हुई बरकत। ईरानी तेल, डीजल और पेट्रोल माफिया के खिलाफ भरपूर क्रैकडाउन। SHO जैक्सन पुलिस अशफाक मलिक ने खुफिया इतला पर अपनी पुलिस टीम के हमरा माफिया पर धावा बोल दिया, जबकि डॉग्स पुलिस ने इश्तिहारी मुलजिम मुनशियात फरोश को गिरफ्तार कर लिया। मुलजिम पुलिस को मुख्तलिफ मुकदमात में इंतहाई मतलूब था, जिसके खिलाफ कराची के मुख्तलिफ थानों में दर्जनों मुकदमात दर्ज हैं। मजीद जानते हैं हमारे नुमाइंदा ज़ोहेब अतीक से। जी ज़ोहेब, पुलिस की इस दबंग कामयाब कार्रवाई के हवाले से अपडेट करें।
جی زاہد، ڈسٹرکٹ کماڑی جیکسن پولیس کا ایرانی تیل، ڈیزل و پیٹرول مافیا کے خلاف ایس ایچ او جیکسن اشفاق ملک نے خفیہ اطلاع پر اپنی پولیس ٹیم کے ہمراہ ایرانی تیل ڈیزل مافیا پر دھاوا بول دیا۔ ملزمان غیر قانونی طور پر اندرون سندھ سے کراچی کے بیشتر علاقوں میں غیر قانونی تیل کی فروخت کو فروغ دے رہے تھے۔ ملزمان کے خلاف مقدمے کے اندراج کر کے مزید پوچھ گچھ کی جا رہی ہے، جبکہ ڈاکس پولیس نے اشتہاری ملزم منشیات فروش کو گرفتار کر لیا۔ ملزم پولیس کو مختلف مقدمات میں انتہائی مطلوب تھا۔ ملزم کے خلاف کراچی کے مختلف تھانوں میں درجنوں مقدمات درج ہیں۔ ایس ایچ او ڈاکس ارشد جنجوا نے حکمت عملی تیار کرتے ہوئے پولیس پارٹی کو نہ صرف ملزم کو پکڑنے کا ٹاسک دیا بلکہ ملزم کو اس کے منطقی انجام تک بھی پہنچایا۔ ملزم کے خلاف امتناعی منشیات ایکٹ کے تحت مزید جانچ کی جا رہی ہے۔ جی زہیب عتیق، بہت شکریہ، ہمیں اپڈیٹ کر رہے تھے۔ خبروں کے سلسلے کو آگے بڑھاتے ہوئے یہاں آپ کو بتائیں، مسلم لیگ نون سعودی عرب کی تنظیم نو مکمل پارٹی کی سینئر قیادت نے ایک پلیٹ فارم پر متحد نئے عہدیداران کا اعلان کرتے ہوئے مرزا الطاف کی صدارت پر اعتماد کر لیا۔ مزید جانتے ہیں جہانگیر خان کی اس رپورٹ میں۔ مسلم لیگ نون سعودی عرب کی جانب سے منعقدہ پارٹی تقریب کی صدارت قائم مقام صدر فاروق انجم نے کی اور بڑی تعداد میں لیگی کارکنان اور عہدیداران نے شرکت کرتے ہوئے تمام سیاسی دھڑے ختم کیے اور ایک پلیٹ فارم پر اکٹھے ہو کر نئے عہدیداران کا انتخاب کیا، جن میں مرزا محمد الطاف صدر، چودھری محمد نور آرائیں جنرل سیکریٹری، چودھری فاروق انجم اور سیٹھ عابد نائب صدر، چودھری محمد اکرم گجر چیئرمین، چودھری وحید سینئر نائب صدر، جبکہ مسعودی پوری سرپرست اعلیٰ منتخب ہوئے۔ اس موقع پر مقررین نے خطاب کرتے ہوئے کہا کہ ہم اپنے قائد محمد نواز شریف کے بیانیے پر عمل کرتے ہوئے سب ایک ہیں اور ہم نے پارٹی کو مزید منظم اور مضبوط بنانا ہے۔ ہم ان لوگوں کو بھی دعوت دیتے ہیں جو خود ساختہ عہدیدار بن کر پارٹی کو نقصان پہنچا رہے ہیں، آئیں ہمارے ساتھ چلیں اور اپنے قائد کا ساتھ دیں۔ تقریب میں چیف آرگنائزر راجہ کمال اور صدر مسلم لیگ نون ریاض رانا، خالد اکرم اور جنرل سیکریٹری مسلم لیگ نون آزاد کشمیر راجہ شمروز نے بھی خصوصی شرکت کی اور سب نے مل کر اتفاق سے پارٹی کو مزید منظم اور مضبوط بنانے پر اتفاق کیا۔ اور اب شامل کرتے ہیں ڈی این این اسپورٹس، رپورٹ کر رہے ہیں شاہد علی خان۔ انضمام الحق نے ٹی20 سیریز کا ایک میچ کم کرنے کو پاکستان کرکٹ کی بے توقیری قرار دے دیا۔ ایک اسٹاف رکن کا کورونا ٹیسٹ مثبت آنے پر ویسٹ انڈیز اور آسٹریلیا کے اسکواڈز آئسولیشن میں چلے گئے تھے۔ اس وجہ سے ون ڈے سیریز کے آخری دونوں میچز ری شیڈیول کرنا پڑے۔ اس صورتحال میں میزبان بورڈ نے پاکستان سے 5 میچز کی سیریز کا پہلا مقابلہ ہی قربان کر دیا۔ اس حوالے سے اپنے یوٹیوب چینل پر انضمام الحق نے کہا کہ میری سمجھ سے بالاتر ہے کہ ویسٹ انڈیز نے اس طرح کی تجویز کیوں پیش کی، پی سی بی نے اس سے اتفاق بھی کیوں کر لیا، آسٹریلیا کی ون ڈے سیریز کے معاملے کا پاکستانی سیریز سے کیا تعلق تھا۔ انہوں نے مزید کہا کہ گرین شرٹس کا میزبان ٹیم سے آخری ٹی20 3 اگست کو کھیلا جانا ہے۔ ٹیسٹ سیریز 12 تاریخ کو شروع ہوگی۔ 9 دن کے وقفے کی وجہ سے مختصر فارمیٹ کے 5 مقابلے مکمل کیے جا سکتے تھے۔ ویسٹ انڈین بورڈ نے پاکستان کرکٹ کی بے توقیری کر دی۔ حیرت ہے کہ پی سی بی نے اس کو قبول بھی کر لیا۔ آئی سی سی کو معاملے کا نوٹس لینا چاہیے۔ اور اب شامل کرتے ہیں ڈی این این انٹرٹینمنٹ، رپورٹ کر رہے ہیں شاہد علی خان۔ عثمان مختار کو ہراساں اور بلیک میل کرنے والی خاتون سامنے آ گئیں۔ مبینہ خاتون نے منظر عام پر آ کر اداکار پر الزامات کی بارش کر دی۔ گزشتہ روز عثمان مختار کے الزام کے بعد مہروز وسیم نامی خاتون ڈائریکٹر کی جانب سے اپنے انسٹاگرام اکاؤنٹ سے ایف آئی اے کے لیے لکھے گئے بیان کو شیئر کیا گیا۔ خاتون کے ایف آئی اے کے نام لکھے گئے وضاحتی بیان پر عثمان مختار کا نام درج ہے، جبکہ خاتون نے یہ دعویٰ کیا ہے کہ انہوں نے 2016 میں عثمان مختار کو آزاد نامی گانا بنانے کے لیے بطور ڈائریکٹر کاسٹ کیا تھا۔ مہروز وسیم کے مطابق عثمان مختار
مختار اس کی بہت زیادہ رقم وصول کر رہے تھے، لیکن بات چیت کے بعد اداکار نے رقم میں کمی کا فیصلہ کر لیا تھا، جس کے بعد دونوں فریقین اس پر راضی ہو گئے تھے۔ خاتون ڈائریکٹر نے دعویٰ کیا ہے کہ عثمان نے ان کے ہمراہ کام کرنے کے بجائے انہیں گرل فرینڈ کی باتیں اور اپنی نجی زندگی کے معاملات بتانا شروع کر دیے۔ وہ بتاتے تھے کہ انہیں کس قسم کی خواتین پسند ہیں۔ خاتون ڈائریکٹر کا مزید کہنا تھا کہ اداکار عثمان مختار گھریلو حالات کے باعث پریشانیوں کا شکار تھے اور وہ کام کرنے کے بجائے خواتین سے متعلق گفتگو میں مصروف رہتے تھے۔ بعد ازاں اداکار کی جانب سے وقت پر کام مکمل نہ ہونے کی صورت میں انہوں نے اپنا گانا از خود بنا لیا۔ مہروز نے اپنی طویل پوسٹ میں کہا کہ عثمان مختار کام کرنے کی اخلاقیات سے ناآشنا ہیں، انہیں کام کے لیے فون کرتی رہی لیکن انہوں نے جواب نہ دیا۔ بعد ازاں مجھ پر بے تکے الزامات لگاتے ہوئے FIA میں درخواست دائر کر دی۔ خیال رہے خاتون مہروز وسیم کے ان الزامات پر عثمان مختار نے تاحال کوئی رد عمل ظاہر نہیں کیا ہے۔ نیوز روم سے فی الوقت اتنا ہی۔ مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے وزٹ کیجیے ہماری ویب سائٹ dnnpak.com۔ ہمارے ساتھ رہیے۔ ہمارے چینل کو سبسکرائب کریں اور بیل آئکن پر کلک کریں۔